अस्सलाम वालेकुम नाज़रीन, केटी न्यूज़ में भलीकार माया काज़ी राबेल। हेडलाइंस बुलेटिन में अवांखे अहम ख़बर ॾी त सिंध हुकूमत सिंध पुलिस में औरतुनि ऐं मर्द कांस्टेबल जी भर्तियुनि जो फ़ैसिलो करे वरितो आहे। अवांखे अपडेट की त सिंध हुकूमत एडिशनल IG कराची ऐं ॿियनि खे ख़त लिखी ख़ाली जाइन जा तफ़सील तलब करे वरिता आहिनि। अवांखे अपडेट कयूं त एडिशनल IG कराची DIG मीरपुर ख़ास ऐं कमांडेंट SSU कराची खां ख़ाली जाइन जा तफ़सील तलब कया विया आहिनि। सिंध हुकूमत सिंध पुलिस में औरतुनि ऐं मर्द कांस्टेबल जी भर्तियुनि जो फ़ैसिलो करे वरितो आहे। अवांखे अपडेट की त सिंध हुकूमत एडिशनल IG कराची ऐं ॿियनि खे ख़त लिखी ख़ाली जाइन जा तफ़सील तलब करे वरिता आहिनि। एडिशनल IG कराची DIG मीरपुर ख़ास ऐं कमांडेंट SSU कराची खां ख़ाली जाइन जा तफ़सील तलब कया विया आहिनि। अवांखे अपडेट कयूं त सिंध हुकूमत सिंध पुलिस में औरतुनि ऐं मर्दनि जे ख़ाली जाइन जा तफ़सील तलब करे वरिता आहिनि। अवांखे ॿुधायो त सिंध हुकूमत सिंध पुलिस में औरतुनि ऐं मर्द कांस्टेबल जी भर्तियुनि जो फ़ैसिलो करे वरितो आहे। सिंध हुकूमत एडिशनल IG कराची ऐं ॿियनि खे ख़त लिखी ख़ाली जाइन जा तफ़सील तलब कया आहिनि। एडिशनल IG कराची DIG मीरपुर ख़ास ऐं कमांडेंट SSU कराची खां ख़ाली जाइन जा तफ़सील तलब कया विया आहिनि। ख़बर अवांखे ॾी त सिंध हुकूमत सिंध पुलिस में औरतुनि ऐं मर्द कांस्टेबल जी भर्तियुनि जो फ़ैसिलो करे वरितो आहे। सिंध हुकूमत एडिशनल IG कराची ऐं ॿियनि खे ख़त लिखी ख़ाली जाइन जा तफ़सील तलब कया विया आहिनि। अवांखे ॿुधायो त एडिशनल IG कराची ऐं DIG मीरपुर ख़ास ऐं कमांडेंट SSU कराची खां ख़ाली जाइन जा तफ़सील तलब कया विया आहिनि। अवांखे अहम ख़बर ॾी त सिंध हुकूमत सिंध पुलिस में औरतुनि ऐं मर्द कांस्टेबल जी भर्तियुनि जो फ़ैसिलो करे वरितो आहे। सिंध हुकूमत एडिशनल IG कराची ऐं ॿियनि खे ख़त लिखी ख़ाली जाइन जा तफ़सील तलब कया आहिनि। एडिशनल IG कराची DIG मीरपुर ख़ास ऐं कमांडेंट SSU कराची खां ख़ाली जाइन जा तफ़सील तलब कया विया आहिनि। अवांखे अपडेट की त सिंध हुकूमत सिंध पुलिस में औरतुनि ऐं मर्द कांस्टेबल जी भर्तियुनि जा तफ़सील तलब करे वरिता आहिनि। सिंध हुकूमत सिंध पुलिस में औरतुनि ऐं मर्द कांस्टेबल जी भर्तियुनि जो फ़ैसिलो करे वरितो आहे। सिंध हुकूमत एडिशनल IG कराची ऐं ॿियनि खे ख़त लिखी ख़ाली जाइन जा तफ़सील तलब करे वरिता आहिनि। एडिशनल IG कराची DIG मीरपुर ख़ास ऐं कमांडेंट SSU कराची खां ख़ाली जाइन जा तफ़सील तलब कया विया आहिनि। ब्रेकिंग न्यूज़ अवांखे ॾियूं त सिंध हुकूमत सिंध पुलिस में औरतुनि ऐं मर्द कांस्टेबल जी भर्तियुनि जो फ़ैसिलो करे वरितो आहे। सिंध हुकूमत एडिशनल IG कराची ऐं ॿियनि खे ख़त लिखी ख़ाली जाइन जा तफ़सील तलब करे वरिता आहिनि। एडिशनल IG कराची DIG मीरपुर ख़ास ऐं कमांडेंट SSU कराची खां ख़ाली जाइन जा तफ़सील तलब कया विया आहिनि।